TSL, जिसी तुस लोक सिद्धी लकीर बी आखदे ओ ते अस बी आखने आं, सिद्धी लकीर ने अपने 3 सालें दा जेह्ड़ा सफर हा, ओह् तैऽ करी लैता ऐ ते हून चौथे साल च प्रवेश करी दित्ता ऐ। एह् 3 साल जेह्ड़े न, एह् बड़े उतार चढ़ाव आह्ले रेह्, की के कुसै यूट्यूब चैनल गी चलाना इक बड़ी बड्डी गल्ल होंदी ऐ, की के जिस बेल्लै इस चैनल गी जुनेद हाशमी ते पल्लवी सरीन ने शुरू कीता ऐ, और उस बेल्लै की के सरमायादार ते एह् दोवै है निं ऐ हे। जुनेद हाशमी दा ते तुस चंगी चाल्ली जानदे ओ कि पिछले लगभग 16-17 सालें थमां इस फील्ड च ऐ। और में ते जुनेद हाशमी जेह्ड़े हे, मेरी जुनेद हाशमी कन्नै मुलाकात उस बेल्लै होई जिस बेल्लै जुनेद हाशमी ने कश्मीर टाइम्स गी ज्वाइन कीता, की के जुनेद हाशमी ने अपनी जेह्ड़ी पत्रकारिता दी शुरुआत जेह्ड़ी ऐ, ओह् कश्मीर टाइम्स थमां शुरू कीती। और पल्लवी सरीन ने बी कश्मीर टाइम्स कोला शुरू कीती, लेकिन पल्लवी सरीन ने बहुत देर बाद, बड़े चिरें बाद एह् कश्मीर टाइम्स च इ'नें ज्वाइन कीता। उस बेल्लै जुनेद हाशमी होर इत्थूं छोड़ियै होर कुसै दूए समाचार जेह्ड़े पत्र हे, उं'दे च जाई चुके दे हे। पर तुस जानदे गै ओ कि कुसै बी चीजै दी जेह्ड़ी शुरुआत करनी ऐ, और खास करियै जिस बेल्लै तुस पत्रकारिता दी गल्ल करदे ओ, मीडिया दी गल्ल करदे ओ, ते एह् जेह्ड़ा खेतर ऐ, एह् जेह्ड़ा फील्ड ऐ, इत्थै पैसे दी बड़ी सख्त लोड़ होंदी ऐ, की के बिना पैसें दे कोई कम्म निं चलदा। पर जिस बेल्लै इ'नें दौनें पत्रकारें एह् शुरुआत कीती, इक पत्रकार हे जिसी में सुलझे दा गै पत्रकार आखना, की के 16-17 साल दा तजर्बा जेह्ड़ा बड़ा मता होंदा ऐ। पर पल्लवी सरीन दा एह् शुरुआती दौर हा, ते जिस बेल्लै मिगी पता लग्गा भई एह् दवै एह् कम्म शुरू करा करदे न, पर मिगी यकीन निं होआ, सच्ची गल्ल ऐ। की के मिगी यकीन कि'यां होना, की के जुनेद हाशमी गी बी में चंगी चाल्ली जानना, की के वैसे एह् बड़े तत्ते सुभाऽ दा आदमी ऐ। एह् खोपा, खोपा उप्परा बेशक्क बड़ा सख्त ऐ, पर केईं बारी भावुक बड़ा होई जंदा, की के में एह्दियां जेह्ड़ियां मना दियां भावनां न ते ओह् दिखदा गै रौह्न्ना। लेकिन इसी में खोपा आखना। खोपा तुसेंगी पता गै होंदा भई उप्परा बड़ा सख्त होंदा, बड़े टकोरां मारी मारी उसी भन्नने पौंदा, पर बिच्चा गरी निकलदी ऐ। इस वास्तै मिगी पता हा भई इक ते एह्दे कोल पैसे धेले दी बी काफी कमी ऐ, दूआ एह् तत्ते सुभाऽ दा आदमी ऐ, और मता चिर कुतै टिकदा बी निं ऐ। की के जिस बेल्लै इ'नें कश्मीर टाइम्स इ'नें ज्वाइन कीती ऐ, ते उस बेल्लै साढ़े मते सारे जेह्ड़े सैहयोगी हे, उं'दे बक्ख-बक्ख विचार हे। केईं आखदे भई अपने एजेंडे पर कम्म करा करदा, केईं आखदे भई एह् मता चिर इ'न्नै कम्म निं करना। पर बड़ी इक चेची गल्ल एह् होई भई एह् मेरे कन्नै आनी सज्जी बक्खी आह्ली कुर्सी इसी दित्ती। वैसे बी जेह्ड़े कोई तत्ते सुभाऽ दा जेह्ड़ा बंदा होंदा हा, ते सारें कोला कन्नै मेरे कन्नै गै ओह्दी बारी औंदी ही, भई चल तत्ते कन्नै तत्ता बौह्ग ते थोह्ड़ा ठंडा होई जाग। ते इस वास्तै में शुरुआती दौर च गै ज़्यादा आखो भई मेरे कन्नै एह्दी अंडरस्टैंडिंग कुछ ठीक गै ही। पर एजेंडे दी जित्थूं तगर गल्ल ऐ ते एजेंडा निं होंदा, एजेंडा होंदा मालकें दा। जिस बी आर्गेनाइजेशन च कोई पत्रकार कम्म करा करदा ऐ ते सारें कोला पैह्लें बड्डी गल्ल एह् होंदी ऐ भई कुसै बी आर्गेनाइजेशन दी अस गल्ल करचै ते पत्रकार उ'ऐ करी सकदा जो मालकें दा जेह्ड़ी पालिसी होऐ अपने पेपर दी जां अपने चैनल दी जां यूट्यूब दी, ओह् उस्सै दे तैह्त गै कम्म करी सकदा ऐ। इद्धर उद्धर थोह्ड़ा होई सकदा ऐ, भई तुस आखो भई पूरा गै होई जाग, ओह् संभव गै निं ऐ, और पूरे देशा च गै ओह् संभव निं ऐ। तो फ्ही थोह्ड़े चिर इ'न्नै कीता, काफी चिर कम्म उत्थूं कीता, अच्छा हा, लिखने च बहुत अच्छा हा खास करियै। ते फ्ही बड़े चिरा बाद में दिक्खेआ भई एह् सैटेलाइट चैनल उप्पर पुज्जी गेदा, उत्थै बी में एह्दे कार्यक्रम दिखदा रेहा। ते बाद च जेके चैनल च इ'न्नै ज्वाइन कीता दा हा, ते में बी फिर जेके चैनल च ज्वाइन कराया। इ'यै मिगी पकड़ियै उत्थै लेई गेआ, भई तुसें इत्थै करना कम्म। कम्म चलदा रेहा। पर जिस बेल्लै इ'न्नै मिगी फोन कीता, भई में यूट्यूब चैनल बना करना, ते में जि'यां पैह्लें गल्ल तुं'दे नै कीती, यकीन ते मिगी ऐ हा भई एह् बनाई लैग, लेकिन एह् ऐ कि पैसे धेले दे बगैर कोई कम्म निं चलदा। और की के एह् टीम वर्क ऐ, कल्ला तुस आखो वन मैन शो कोई आखै, ते एह् यूट्यूब चैनल निं चलदा। चैनल केह् चलदा, अखबार बी निं चलदी, की के एह्दे च संगठन चाहिदा, जीभ चार होन गै ते तां गै चैनल चलदे न। पर में आखेआ, पैसे ते एह्दे कोल है निं हैन, पर एह् कम्म कि'यां चलाग? और मिगी इब्बी यकीन निं ऐ, तुस सच्च मन्नेओ कि अज्ज बेशक्क सिद्धी लकीर ने चौथे सालै च प्रवेश कीता ऐ, पर मिगी यकीन निं हा कि 4 साल एह् कड्ढग। लेकिन जिस बेल्लै एह्दा में कम्म दिक्खेआ ते भाई, कम्म चलाई लेआ जी इ'न्नै। बधन लगी पे, तुस लोक एह्दे कन्नै बधन लगी पे। और अज्ज अस दिक्खा करने आं कि 2.5 लक्ख कोला मते जेह्ड़े सब्सक्राइबर न जेह्ड़े, ओह् यूट्यूब चैनल कन्नै न, और लगभग 8 लक्ख कोला उप्पर जेह्ड़े लोक न, जेह्ड़े तुस प्यार करा करदे ओ, तुस एह्दे कन्नै जुड़ी चुके ओ। और एह् काफला जेह्ड़ा ऐ, मिगी लग्गा दा ऐ कि बड़ी तेज रफ्तार कन्नै अग्गें बधा करदा ऐ। और में इक गल्ल तुसेंगी खास दस्सी ओड़ां, डोगरी कन्नै एह् मुंढा दा गै प्रेमी रेहा, की के में डोगरी दा संपादक हा। इ'यां उस बेल्लै बी, जिस बेल्लै में अपने आह्ली अखबार बना दा होंदा हा ते मेरे कोल बैठा दा होंदा हा, और जरूर इ'न्नै डोगरी च कोई गीत, की के में लोक कत्थां केईं बारी लांदा हा ते ओह् बी जरूर सुनदा हा। और ओह् जेह्ड़ा डोगरी दा प्यार ऐ, ओह् मिगी सिद्धी लकीर च लब्भा, की के जिस बेल्लै इ'न्नै चैनल शुरू कीता ते मिगी फोन कीता कि कुड़ी ऐ इक प्रज्ञा सल्होत्रा, ओह् डोगरी च कम्म करना चांह्दी ऐ। ते मेरा पैह्ला गै इसी सोआल एह् हा कि डोगरी उसी औंदी ऐ? ते इसदा आखना हा भई ओह् उसी डोगरी निं औंदी। में आखेआ, "सिक्खना चांह्दी ऐ?" आखला, "सिक्खना ते ओह् चांह्दी ऐ।" ते फिर मेरी ते ओह्दी गल्ल जेह्ड़ी ऐ, ओह् फोन उप्पर बी होई। फिर फोन उप्पर गै उ'न्नै मेरे कोला जेह्ड़े शब्दें दा हेर फेरा सिक्खेआ। लेकिन तुसें दिक्खेआ कि प्रज्ञा सल्होत्रा ने सिद्धी लकीर च डोगरी भाशा गी इक बक्खरा स्थान दित्ता और ओह्दी लोकप्रियता बी तुसें लोकें दे आशीर्वाद कन्नै काफी मती होई ऐ। और हून बी ओह् लगातार बिच्चे बारें जिस बेल्लै बी उसी समें लगदा ऐ ते ओह् डोगरी च जेह्ड़ी सेवा ओह् करा करदी ऐ। फ्ही मिम्मी इं'दे कन्नै जुड़ी गेआ और असें डोगरी आह्ली बक्खी बी खास तवज्जो जेह्ड़ी ऐ ओह् देआ करने आं और दित्ती बी ऐ। और एह् बी तुं'दे सामनै गै, की के साधन वसीलें दी बड़ी मती कमी दे बावजूद बी अस डोगरी भाशा दे प्रति जेह्ड़ी साढ़ी देनदारी ऐ, उसदा निर्वाह जेह्ड़ा ऐ, ओह् अस करा करने आं। और साढ़ी एह् कोशश, साढ़ा एह् अभ्यास, साढ़ा एह् प्रयास जेह्ड़ा ऐ, ओह् डोगरी च लगातार इ'यां गै अग्गें बधदा रौह्ग। और तुसें दिक्खेआ बी ऐ कि असें सिर्फ अपनी जेह्ड़ी खबर खबार ऐ जां कोई परिचर्चा ऐ जां जेह्ड़ी कुसै कन्नै गल्लबात करनी ऐ असें, ओह् सिर्फ असें शैह्रें नगरें तक्कर सीमत निं ऐ रक्खी दी। अस सूबा जम्मू दे खित्ते दा खित्ता होऐ जां कश्मीर घाटी दा खित्ता होऐ, दौनें खित्तें दे दूर दरेडे थाह्रें पर जा करने आं और उत्थूं दे जेह्ड़े अवामी मसाइल न, उ'नेंगी तुं'दे सामनै रक्खा करने आं। और सारें कोला बड्डी गल्ल एह् ऐ कि देश जेह्ड़ा, ओह् सभनें कोला अग्गें असें रक्खे दा ऐ। की के जिस देश च अस रवा करने आं, जिस देश दी इस खु'ल्ली हवा च अस अजादी कन्नै फिरा करने आं, ते देश जेह्ड़ा ऐ, ओह् असें अव्वल दर्जे पर रक्खे दा ऐ। पैह्ला देश ऐ ते बाकी सब किश बाद ऐ। एह् मत सोचो कि देश तुसेंगी केह् देआ करदा ऐ, तुस एह् सोचो कि तुस देश गी केह् देआ करदे ओ। और अस दिक्खा करने आं कि उ'ऐ स्हाब ऐ कि अस अपनी मातृभाशा गी केह् देआ करने आं। बड्डे बड्डे अदारे जेह्ड़े न, ओह् इत्थै कम्म करा करदे न, पर जेह्ड़ा असें निक्की हारी गैं पुट्टी ऐ, अगर ओह् चांह्दे तां बड़ा बड्डी जेह्ड़ी गैं ऐ, बड़ा बड्डा कदम जेह्ड़ा ऐ, ओह् पुट्टी सकदे हे। पर इस तुं'दे सभनें दे सामनै ऐ, और साढ़ी जेह्ड़ी एह् गैं ऐ, एह् किन्नी सफल होग, कुत्थूं तगर पुज्जग, इस च तुं'दा सैह्योग बी बड़ा जरूरी ऐ। और में डोगरी दे प्रति तुसेंगी दस्सा करना कि डोगरी दे प्रति साढ़ा जेह्ड़ा प्रेम प्यार ऐ, और एह् बी अस दिक्खा करने आं कि होर बी बड़े मते सारे जेह्ड़े साढ़े सोशल मीडिया ऐ, सोशल मीडिया दे जेह्ड़े चैनल न, डोगरी भाशा च कम्म करा करदे न, बड़ा खुशी दी गल्ल ऐ और अस उं'दा बी सुआगत करने आं। पर में उ'नेंगी इक निक्की हारी गुजारिश एह् करूंग कि भाशा जेह्ड़ी ऐ, उसी भाशा दे तौर उप्पर गै पेश कीता जा और खास करियै उसी बोलने च जां ओह्दे शब्दें दा जेह्ड़ा इस्तेमाल ऐ, ओह् बड़ा खूबसूरती कन्नै होना चाहिदा, तां गै भाशा जेह्ड़ी ऐ, ओह् खूबसूरत बनदी ऐ। और इब्बी में तुसें इक गल्ल दस्सी ओड़ां, की के में प्रिंट, इलैक्ट्रानिक मीडिया च बी कम्म कीता ते हून सोशल मीडिया च बी करा करना। पैह्लें में बी इ'यै सोचदा हा कि डोगरी गी पढ़ने आह्ले घट्ट न, पर हून में इब्बी मन्नना कि डोगरी गी पढ़ने आह्ले घट्ट न, की के डोगरी भाशा जेह्ड़ी ऐ, जिन्ने चिर तुसेंगी पढ़ना नेईं औग, जिन्ने चिर तुसेंगी शब्दें दा जोड़ करना नेईं औग, इन्ने चिर इंसान पढ़ी निं सकदा। पर उसी पढ़ने च समें लगदा ऐ। बोलने आह्ले बी बेशक्क अस दिक्खने आं कि घट्ट न, की के मते सारे लोक जेह्ड़े न, ओह् दूइयें भाशाएं दा गै इस्तेमाल करा करदे न। पर इक जेह्ड़ी चेची गल्ल मिगी सिद्धी लकीर च औने दे बाद लब्भी ऐ, ओह् एह् ऐ कि डोगरी भाशा गी सुनने आह्लें दी तदाद जेह्ड़ी ऐ, ओह् लक्खें च ऐ और बड़ी मती ऐ। और एह् भाशा ताईं में दस्सां तुसेंगी, बहुत गै अच्छी गल्ल ऐ। और भाशा दा जेह्ड़ा प्रचार प्रसार ऐ, ओह् इस्सै तरीके कन्नै होई सकदा ऐ। और एह् गवाही ऐ कि बड़ी मती तदाद च जेह्ड़े लोक न, ओह् डोगरी भाशा गी दिक्खा करदे न। और साढ़ा बी इ'यै प्रयास ऐ कि एह् इस बक्खी अस बद्ध कोला बद्ध प्रयत्न करचै, बद्ध कोला बद्ध यत्न करचै। पर सज्जनो, तुं'दा सैह्योग दे बगैर अस कुसै बी कम्म च सफल निं होई सकदे। तुस साढ़ियां एह् वीडियो, जे साढ़ी जेह्ड़ी एह् परिचर्चा, साढ़ी जेह्ड़ी एह् गल्लबात ऐ, ओह् लगातार दिक्खो और अपने सुझाव जेह्ड़े न, समें-समें उप्पर असेंगी देओ। और लगातार जेह्ड़े तुं'दे सुझाव न, ओह् साढ़े कोल आवा करदे न। और इक गल्ल तुसें होर बी करनी, अगर तुं'दे कोल एह् वीडियो साढ़ा नेईं पुजदा ऐ, ते तुस साढ़े इस चैनल गी सब्सक्राइब करी सकदे ओ। और अगर तुस असेंगी सपोर्ट करना चांह्दे ओ, ते एह्दे उप्पर इक सपोर्ट आह्ला बी ओह् बने दा ऐ, उसी तुस दबाई सकदे ओ, तां कि तुस साढ़े कन्नै जुड़ी सको और जेह्ड़ी बी साढ़ी कोई वीडियो औंदी ऐ, उसी तुस दिक्खी सको। तुं'दे आशीर्वाद दी, तुं'दे प्यार दी असेंगी पूरी पूरी उम्मीद ऐ और तुं'दा प्यार गै असेंगी सफल बनाई सकदा ऐ।